नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। हम महेश तिवारी आप सबके स्वागत कर रहल बानी खबरें भोजपुरी में। उम्मीद बा कि रउआ सभे के हाल चाल भी बहुत बढ़िया होई। एगो गाना आइल बा तोहरे ला पाकिट मरनी बाप के। जी, फुल कॉमेडी गाना बा, एकदम इतना ज़बरदस्त गाना बा सुपरस्टार नीलकमल सिंह के आवाज़ में। नीलकमल सिंह के आवाज़ इतना मखमली आवाज़ बा, इतना मने साधल आवाज़ बा कि उनका आवाज़ में जौन भी गाना आवेला एकदम खिल जाला, एकदम ओकर कोनो जोड़ा ना रहेला। और नीलकमल सिंह के आवाज़ में जौन गाना रहेला वो गाना के अगर रचना आशुतोष तिवारी जी कैले हो खस, प्रिंस प्रियदर्शी जी कैले हो खस, वो गाना के एकदम माने अब का कहल जाओ कि वो गाना के का हो जाला, कैसन वो गाना के बन के निखार आवेला। जी, वो गाना के आशुतोष तिवारी जी लिखले बाड़े और प्रिंस प्रियदर्शी जी। ये एगो नया टीम जौन बड़ुए नीलकमल सिंह जी के एकदम बवाल, एकदम धमाल बड़ुए। वो गाना के सुपरस्टार म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह दिले बाड़े। प्रियांशु सिंह के बात कल जाओ तो एक से एक एकदम ब्लास्ट गाना प्रियांशु सिंह अपना म्यूजिक द्वारा देते रहेले। और नीलकमल सिंह के पूरा गाना में बात कल जाओ तो वीडियो इतना ज़बरदस्त एक्टिंग बड़ुए है नीलकमल सिंह के कि वो गाना देखला के बाद एकदम फुल पैसा वसूल जौन फिल्म होला, जौन गाना होला, सेम उहे चीज़ बा। नीलकमल सिंह के गाना सैड सॉन्ग के तो जोड़ा ना रहेला, लेकिन जब कॉमेडी सॉन्ग भी नीलकमल सिंह करेले तो ऐसा ही धमाल होला। गाना बहुत कम समय छुटला भइल और गाना एकदम मिलियन के करीब पहुँचे वाला बा। गाना बहुत जल्द मिलियन पहुँच जाई। जे अभी तक ये गाना के नइखे देखले तो जाके नीलकमल सिंह ऑफिशियल चैनल पर वो जाई, वो गाना के सुनी और रउआ आनंद उठाई। हम तो आनंद उठैले बनी। वो गाना के बहुत अच्छा लागला गाना। भाई के प्यार दी। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।